लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम भूपेश बघेल गुरु घासीदास बाबा के जयंती म प्रदेशवासी मन ल दिहिस बधाई। सीएम कहिस, घासीदास बाबा के संदेश मनखे मनखे एक समान के संदेश आज भी हे प्रासंगिक। संत गुरु घासीदास जयंती म राज्यपाल दिए हे प्रदेशवासी मन ल शुभकामना। कहिस, देश अउ दुनिया ल बाबा दिए हे प्रेम अउ सद्भावना के संदेश। सीएम भूपेश पश्चिम बंगाल अउ झारखंड के दौरा म होइस रवाना। एयरपोर्ट म पत्रकार मन ले करिस गोठबात, कहिस हमला हे विश्वास, निकाय चुनाव म मिलही बड़का जीत। नवनिर्वाचित पंचायत प्रतिनिधि मन के प्रशिक्षण म टीएस सिंहदेव करिस मास्टर ट्रेनर्स मन ल संबोधित। कहिस, पंचायत के प्रतिनिधि गांव तक विकास ल पहुंचाए बर हे महत्वपूर्ण कड़ी। नगरीय निकाय चुनाव बर सीएम भूपेश बघेल कांग्रेस के जन घोषणा पत्र करिस जारी। एक बछर के उपलब्धि बतात हुए कहिस, हमर इरादा समावेशी शहर बनाए के हे। भूपेश सरकार के एक बछर पूरा होए म पूर्व सीएम रमन सिंह गिनाइस कांग्रेस कार्यकाल के नाकामी। कहिस, एक बछर म सरकार के न दिखिस विजन, न सरकार कर पाइस अपन वादा ल पूरा, वादा खिलाफी अउ छलावा करे के लगाए हे आरोप। धान खरीदी के बेरा प्रशासनिक अफसर मन करत हे लगातार कार्रवाई। कवर्धा कलेक्टर सीमावर्ती खरीदी केंद्र म करिस औचक निरीक्षण, 700 ले ज्यादा बोरा धान ल पाए गइस अमानक। नायब तहसीलदार अउ नोडल अधिकारी ल शो काज नोटिस करिस जारी। दंतेवाड़ा म पुलिस अउ सुरक्षा बल मन ल नक्सल आतंक के खिलाफ मिले हे अउ बड़का सफलता। पुलिस दू इनामी नक्सली ल पकड़े म पाए हे सफलता। दूनों के ऊपर रहिस लाखों के इनाम, कई बड़का वारदात म रहिन शामिल। कबीरधाम के केजेदा के जंगल म मिले पुराना लाश के गुत्थी 24 घंटा म ही सुलझा लिस कवर्धा पुलिस। 16 दिसंबर के सुतियापाट जलाशय म मिले 6-7 दिन पुराना लाश के संबंध म युवती के फूफा ससुर ही निकलिस हत्यारा। पंडरी इलाका म दू पक्ष म विवाद के बाद जमके चाकू चलिस। चाकूबाजी म एक युवक गंभीर रूप ले घायल हो गइस। घायल अभिषेक दुबे ल निजी अस्पताल म भर्ती कराए गए हे। युवक ह भाजपा नेता शिवजलम दुबे के भतीजा बताए जात हे। चाकूबाजी के आरोपी कुलेश्वर ह फरार हे। पूर्व सीएम रमन सिंह द्वारा देहे गए बयान, जेमा कहे रहिन कि सोंटा खाए ले विकास नइ होवय, एला लेके प्रदेश कांग्रेस कमेटी के संयुक्त महासचिव विनोद तिवारी के खुला चैलेंज। कहिस, एक बार गेड़ी चढ़ के, भौंरा चला के अउ सोंटा खा के दिखावय रमन सिंह। अपन बयान ले रमन सिंह करे हे छत्तीसगढ़ के अपमान। भूपेश सरकार ह एनएमडीसी के बैलाडीला लौह अयस्क खदान के लीज 20 बछर बर बढ़ाइस। छत्तीसगढ़ के हरियाली अउ प्रकृति ऊपर मोहित होइस उस्ताद जाकिर हुसैन। कहिस, दिल्ली मुंबई म सांस लेना हे मुश्किल, इहां सांस लेहे के होथे मन। राजधानी म धड़ल्ले ले चलत रहिस नकली ब्रांडेड घड़ी मन के कारोबार। शिकायत के बाद दू दुकानदार गिरफ्तार। छत्तीसगढ़ पुलिस ल मिलिस बड़े सफलता। डीजीपी डीएम अवस्थी के संवेदना योजना के तहत पुलिस ह तमिलनाडु ले छोड़ाइस 70 बंधक। सीबीएसई 10वीं 12वीं के परीक्षा 15 फरवरी ले होही शुरू। प्रश्न पत्र पढ़े बर देहे जाही 15 मिनट के समय। अंतर्राज्यीय पथरा चोर गिरोह के चार सदस्य मन ल पुलिस करिस गिरफ्तार, मिलिस बड़े सफलता। लाखों रुपया के माल होइस जब्त, आरोपी मन करे रहिन पुलिस ऊपर तीर कमान ले हमला। छत्तीसगढ़ के 80 ले अधिक मकान म चोरी करइया ए पथरा गैंग ल पकड़े वाले पुलिस टीम ल करे जाही पुरस्कृत। भारत के जनसंख्या के 16वां जनगणना के कार्यवर्ष 2021 म करे जाना हे। एकर प्रारंभिक तैयारी छत्तीसगढ़ म शुरू कर दे गए हे। मंत्रालय महानदी भवन म मुख्य सचिव आरपी मंडल ह जनगणना वर्ष 2021 के प्रभावी क्रियान्वयन अउ डाटा संकलन बर गठित अंतर्विभागीय समिति के बैठक लिहिस। मुख्य सचिव आरपी मंडल कहिस के जनगणना के कार्य म पारदर्शिता अउ सही तरीका ले जानकारी के संकलन बर राज्य म जनगणना 2021 के संपूर्ण कार्य मोबाइल ऐप के माध्यम ले करे जाही संपादित। नगरीय निकाय चुनाव म पूर्व सीएम रमन सिंह करही मेगा रोड शो, कई बड़े नेता समेत हजारों कार्यकर्ता मन रही मौजूद। रायपुर म पेलोटी कॉलेज म सिल्वर जुबली मीट के होइस 3 दिवसीय आयोजन। पूर्व स्टूडेंट मन लीन हिस्सा, सांस्कृतिक कार्यक्रम के देहे गई शानदार प्रस्तुति। कोंडागांव म आदिवासी इलाका ले गरीब किशोर किशोरी अउ युवक युवती मन ला नौकरी के प्रलोभन देके दूसर राज्य म बंधुआ मजदूरी कराए जाए के होए हे खुलासा। कोंडागांव पुलिस ह मानव तस्करी के ए बड़े मामला के पर्दाफाश करत हुए तमिलनाडु, आंध्र प्रदेश, दिल्ली अउ उड़ीसा ले 70 लइका मन ला रेस्क्यू करके लाए हे वापस। दंतेवाड़ा जिला के नक्सलगढ़ कहे जाए वाला गांव पाहुरनार म लगाए गइस सबले बड़का हेल्थ कैंप, जिहां एक दिन बर जिला अस्पताल खुलिस। खास बात ये रहिस के पेड़ के नीचे ही ऑपरेशन थिएटर बना के दू ग्रामीण के करे गई सर्जरी। ए वही गांव हे, जिहां 1.5 बछर पहिली नक्सली मन सरपंच पोसेराम के कर दे रहिस हत्या। रायगढ़ ले लगे खरसिया मार्ग म भूपदेवपुर थाना क्षेत्र के अंतर्गत ट्रक ह 15 वर्षीय युवक ला मारिस टक्कर। युवक के मौका म ही होइस मौत। आक्रोशित ग्रामीण मन करिन चक्का जाम। पुलिस मौका म मौजूद होके समझाइश देहे के करत रहिस प्रयास। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर